जगतर नाथ जगन्नाथ दीन दुखी हारी कृपार सागर ए गरीब घर झिया नित्य तुम चरण कर आसुछि भक्ति आराधना तुमे कौन मते मीराबाई परी ग्रहण करी देव नहीं तुम चरण स्थान ए दिन दासी को तुम्हें निजार कर नेब प्रभु एतिकी तुम पाद तले मोर मिनती अनुरोध। कहीं ताकू नित्य व्याकुल कंठरे डाकुचु प्रिया से कौन तो डाक शुणिब नाई रे माँ से गोटाए काठर अधा गड़ा मूर्ति रे माँ से कहार को किसी दे न पारे वृथा तोरे पूजा आराधना वृथा तुम्हें प्रभु जगन्नाथ को धिक्कार करूछ अविश्वास करूछ तांको शक्ति को हाँ रे माँ अविश्वास करूची आउ अपसंद मध्य काहे की माँ काहे की से परा विश्वर करता नहीं रे माँ बहुत सुनी बहुत शास्त्र मध्य लिखी तंकोरी महिमा हेले तंकोरी कथा को भरोसा करे मु आज थकी जाइछि रे माँ थकी जाइछि मो जीवन रे घटी जाइछि घन अंधकार लिभि जाइछि पूर्ण चंद्र सबुदिन पाए दुश्चिंता अग्नि रे चली चली मो मरी मरी बंची रे माँ मरी मरी बंची ए माँ जहा हेछि हेउछि आउ हेबो ताहा सब हम कर्मर फल एथिरे प्रभुकर दोष कोन जे नहीं ए सब मिथ्या जने नर हत्याकारी दर्शु पर नारी शक्त आउ जने नर हत्याकारी अजम्बिल केबे भी नथिला तांको अंतरे भक्तिर भावना से किपरि ताको पुत्र नाम को धरी तरी कले रे माँ काहे कि मु एमिति की पात को करितले जे मते ए दुनिया दंड रे सजाई देले गोटे कलंकिनी केते स्वप्न देखी थिली मुही केते स्वप्न देखी थिली मुही से बुधिली नीति प्र
केते स्वप्न देखुथिली मुई गरीब कषण होइला दूषण कषण दारुण न देला मरण गरीब कषण होइला दूषण कषण दारुण न देला मरण कलंक पासरा मथारे आसरा कलंक पासरा मथारे आसरा बंची मुही पारु नहीं केते स्वप्न देखिथिली मुई बाहा होई नहीं धरिनी सिंदूर जननी साजिची पत्नी नुहे कर बाहा होई नहीं धरिनी सिंदूर जननी साजिची पत्नी नुहे कर ठकी देले मते काठर ठाकुर ठकी देले मते काठर ठाकुर अर्थे नीति कांदे कई केते स्वप्न देखिथिली मुही ଏ ତୁମେ କଣ କହିଲ ମା ତୁମେ ଯାଇ କାହାର ହାତ ଧରି ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ନାହ ତାହେଲେ ମୁଁ କଣ ତୁମର ପାଳିତ କନ୍ୟା ମୁଁ ତୁମ ରକ୍ତର ସମ୍ପର୍କ ନୁହେଁ କହ ମା କହ ମୁଁ କଣ ପର नहीं रे माँ तो कहीं पर रे माँ 10 मास 10 दिन धरी तते मु ए गर्भरे जन्म देइछि तुम पालित कन्या नुहे रे तुम निजर तुम रक्तर तुम गर्भर जन्म ଯଦି ମୁଁ ତ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ମୁଁ ତ ନିଜର ତେବେ କହ ମା ନିରବ କାହିଁକି ରହିଲୁ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେ କାହିଁକି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରଖିଛୁ ମୋ ପିତାଙ୍କ ପରିଚୟ ଗୋପନ କାହିଁକି କହ ମା କହ ମୋ ପିତା କିଏ ଏ ମା ତାମାନେ ମୁଁ କଣ ଗୋଟେ ଚାରୁଚ ତୁ ମତେ ମାଡ଼ ଦେଲୁ अरे माँ माड़ देली तोते कहीं जानी रे माँ मो बारंगना नुहे आ तू मत चरच संतान नुहे रे माँ तुम गर्भरु जन्म तुम रक्तर ए निस्स संसार रे तू ही तो मात्र एक मोहर सह भरोसा
କିନ୍ତୁ ଆଉ ଯଦି ଦିନେ ତୋ ପିତାଙ୍କ ପରିଚୟ ମାଗି ଦେଇଥାଉ ମୋ ମନରେ କଷ୍ଟ। ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ ମା, ଏ ତୋର ଏ ମାଟାକୁ ତୁ ଆଉ କେବେ ବି ଦେଖିବାକୁ ପାଇବୁନି। ମା ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା ମା ଏମିତି କଣ କହିଗଲେ? କଣ ହେଇଛି ମୋ ମାର? ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନାହିଁ। ମୋ ମା କାହିଁକି ଏମିତି କହିଗଲା? ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମେ ତ ସର୍ବବ୍ୟାପକ ଅନ୍ତର୍ଯାମୀ। ତୁମେ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଥିବ ମୋର ପିତାଙ୍କ ପରିଚୟ। ନାଇଁ ପ୍ରଭୁ, ମୋ ପାଇଁ ମୋ ମା ଆଖିରେ ଆଜି ଲୁହ ଦେଇଛି। ଲୋଡ଼ା ନାହିଁ ପ୍ରଭୁ, ସେ ପିତାଙ୍କ ପରିଚୟ ମୋର ଲୋଡ଼ା ନାହିଁ। ଏତିକି କହେ ଠାକୁରେ, ଏ ଗରିବର କଣ ଇଜ୍ଜତ ମତ ବୋଲି କିଛି ନାହିଁ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପବିତ୍ର ନିର୍ମାଲ୍ୟ। କିଏ ତୁମେ ଗୋସାଇଁ? କେଉଁଠୁ ଆସିଛ? ମୁଁ ମୂଳ ତିଳଛ ମହାପାତ୍ର ମା, ଏ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ବଡ଼ ସେବକ। କଣ କହିଲ ଗୋସାଇଁ? ତୁମେ ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କର ସେବକ? ରାତିରେ ମତେ ଜମା ଶୁଆଇ ଦେଲେନି ଲୋ ମା। ଜଗନ୍ନାଥ କହିଲେ, ମୂଳରେ ଏ ମୂଳ, ମୋ ନିର୍ମାଲ୍ୟ ନେଇ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ମୋ ଭକ୍ତ ମାନଙ୍କୁ ଦେବୁ। ଯିଏ ଯାହା ଦାନ ଧର୍ମ କରିବେ ସବୁ ତ ମୁଁ ସମର୍ପଣ କରିଦେବୁ। ତେଣୁ ମୁଁ ଆସିଛି ଲୋ ମା। ଓମ୍ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥାୟ ନମ। ପ୍ରଭୁ ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ଗୋସାଇଁ। କଲ୍ୟାଣ ହେଉ ମା, ରାଜପୁତ୍ର ପରି ବରଟିଏ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅ। କଣ କହିଲେ ଗୋସାଇଁ? ରାଜପୁତ୍ର? ହଁ, ତୁ ସେମିତି ହେଇଛୁ ନା। ଏ ଗୋଟିଏ ଚାଉଳରେ ଗଢ଼ା ରାଜକୁମାରୀ, ରାଜପୁତ୍ର ନିଶ୍ଚୟ ପାଇ। ନା ନା ଗୋସାଇଁ, ମୋତେ ଉପରେ ଆଶୀଷ ଦେ ଆଉ ଭ୍ରମରେ ପକାନି। ଦେଲେ ସେ ପବିତ୍ର ନିର୍ମାଲ୍ୟ ମୋତେ ଦେଲେ। ଦେବି, ନିଶ୍ଚୟ ଦେବି। ଖାସ ତୁମ ପାଇଁ ମୁଁ ଆଣିଛି ନା। ଦିଅ ନିଅ, ଦିଅ ନିଅ ମନ ଖୋଲି ଦାନ ସହତ୍ୱର। ନିଅ ଦିଅ ମନ ଖୋଲି ଦାନ ସହତ୍ୱର। ତୋର ମାନସିକ ପୂର୍ଣ୍ଣ, ତୋର ମାନସିକ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବେ ଠାକୁର। ଏ ନିଅ ଦିଅ ମନ ଖୋଲି ଦାନ ସହତ୍ୱର। ହରିବୁ ରାଜାର ବଧୁ, ହସିବୁ ସୁଖର ସିନ୍ଧୁ। ସୁଖ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତି ହେବୁ, ସୁଖ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତି ହେବୁ, ଗଢ଼ିବୁ ସଂସାର। ଏ ନିଅ ଦିଅ ମନ ଖୋଲି ଦାନ ସହତ୍ୱର। ଜଗନ୍ନାଥ ମନୋହର ବାଛିଛନ୍ତି ଦେବେ ବର। ବିଶ୍ୱାସ ଭରସା ରଖ, ବିଶ୍ୱାସ ଭରସା ରଖ। ଆଟେ ତ ଚିତ୍ତର, ଏ ନୀଳ
धनरत्न किसी चाहे ना गोसाई मु केवल चाहे मीराबाई श्री राधा परी प्रभुंकर सान्निध्य ମା चरण स्थान मोर आउ किछि लोड़ा नाही गोसाई तेले से पवित्र निर्मल्य मते देले ହଁ किंतु ଏ ନିଶ୍ଚୟ ଆଣିଛି ଆଉ ତମକୁ ଦେବି ପବିତ୍ର ନିର୍ମାଲ୍ୟ ଆଉ ଏଇ ନିଅ ନିଅ ଏଇଟା ହେଉଛି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମହାପ୍ରସାଦ ଏ ମା କିଛି ମୁକ୍ତ ହସ୍ତରେ ଦାନ କର ଏଇ ମୁଣା ଭିତରକୁ ଯା ଅଛି पुछि गली गोसाई हाँ। पुछि गली ए नियंतु गोसाई नियंतु সব ফুলমালা মোর কোন দরকার হব নাই তু রখিথা তো বড়কু দেই বরণ করিবু মতে নহলে মা कौन कहले गोसाई नेबेनी হেইটা মোর কোন হব তু রখিথা তো বড়কু দব अच्छा गोसाई अच्छी ए नियो तुम गलार मारी नहीं देबे मो प्रभु जगन्नाथ को नियंतु হেলা হেলালো মা এই মালটা নেই দেবী জগন্নাথ নিশ্চয় দেবী মা আমি যাইছি মা হ্যাঁ কল্যাণ করেছি মা হ্যাঁ ভালো কথা କଣ ଖାଇକି ଆମ ଜନ୍ମ କରିଥିଲା କି ରେ କଣ ହେଇଛି କି ରେ ठंड होइगला जन्म जीवन मोहर प्रभुंकर निर्माल्य मो करारे बांधी रखिबी मो पणता कानी तुमे मते मुक्ति करि देब प्रभु तुमे मते मुक्ति करि दे କାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ ଗରିବ କଥା କେହି ବୁଝନ୍ତିନି ରେ ମା मामू ଏଠି ସମସ୍ତେ ଠକ ପ୍ରବଞ୍ଚକ ସ୍ୱାର୍ଥପର ଆଉ ଏମାନେ ମନେ ମନେ ଭାବନ୍ତି ଏ ଗରିବ ଲୋକଟାର ଇଜ୍ଜତ କେତେ ଲାଭ କେତେ मामू तुमे प्रभु जगन्नाथ को निर्माल्य को घृणा करूछ आ करूछ अविश्वास ତୁ କିଛି ଜାଣିଲୁ ରେ ମା କିଛି ଜାଣିଲୁ मामू हे विष्णुप्रिया देखिलु ए जुगर सन्यासी माने धर्मर पोशाक धरी जगन्नाथ नाम को नीलाम करुछंती राजा महाराजा मानरे मा ए पापर हाटरे परा से निर्माल्य घटा लागुची घटा मामू तुमे कोन कहूछ मामू मु समस्त को विश्वास करि पारे किंतु मो प्रभु जगन्नाथ को नहे ये पवित्र निर्माल्य को मध्य नहे काहे कि जानि छ मामू ए हेउछु परा मो जीवन रा शेष ठिकाना ए मा विष्णुप्रिया ए निर्माल्य मो पाई खटा नहे मामू अमृत ठारू आहुरी मीठा ओहो आहुरी मीठा ए मा विष्णुप्रिया बुझेबाकु चेष्टा करबो कोते हरे मा विष्णुप्रिया तू परा सेई खटार जन्म आ तो परिचय दे मुए समाज रे कलंकित हेबाकु चाहेला रे
तो परिचयटा सेमती अंधार कोठी भितर लुचि थाए हे जगतर नाथ जगन्नाथ कालिया जात मु आउ एमानक दुख देखि पारुनी ठाकुरी सेमानक दुख देखिबा पूर्वर मते जीवन समाधि दे मु आउ सही पारुनी गाँ बोला कोटाइटा पर सही पारुनी सही परिचय कोटाइटा पर मते समते देखि कहते एठी रे रखुआ चाकर तार समाज रे इज्जत के देला बहुत के तोई पतौड़ी एठी मोर सताई केड़ी की डाड़ी बाता को सण के जाए तोई पतौड़ी एठी मोर सताई केड़ी की डाड़ी बाता को सण के जाए बाबूजी